नमस्कार संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज हमन आ हन छत्तीसगढ़िया ओलंपिक खेल में जोन स्तरीय लाटमेटा में। अउ ये मिलो हमर कुलदीप संगवारी से, एमन सब मोर स्कूल संगवारी हरे मन ह। ये हरे पप्पू, तामेश्वर कुमार सिन्हा जी, हमर बहुत बहुत बधाई। अश्वन भाई जी। हाय। हाँ, बोल ना जी। ओलंपिक खेल में लाया भैया, हमर राजीव अमितान क्लब के हमर अध्यक्ष जनपद पंचायत छुरिया। हाँ, अब मिलथन अश्वन भाई से। अश्वन भाई, ये अश्वन भाई हमर वीडियो देखथे हमेशा, अब आज हमर वीडियो में भी शामिल हो गए। हाँ यार, बहुत बहुत धन्यवाद कमल भाई, बहुत अच्छा लगता है यार आपके वीडियो देख के यार, मोला यार। हाँ। बहुत कुछ सीख मिलथे वैसे, और हमेशा तरक्की करते रह यार ऐसी यार। हाँ, चलो अब खेल कूद ले दिखाथन। चलो, आगू डार खेल के दो शब्द बोल ना कुलदीप। चलो संगवारी हो, हमन आप ला दिखाथन अभी खेल कूद ला। एक उदी देखो, सब लइका मन ट्रैक्टर में चढ़ के आ हे। एक उदी पूरा पार्किंग हे। ये हरे लाटमेटा नवा टोला के मैदान, बहुत जोरदार, बहुत बड़े जान मैदान हे। अभी कुछ खेल चलत हे, कबड्डी खेल देखाबो अभी। ए लइका मन हमर गांव के हरे। हाँ, तुमन का का खेल खेले हो नोनी? का का खेल खेले हो तुमन? हाँ? अउ दौड़ सब। जीते हो नहीं? बता भैया, केना फर्स्ट आए दौड़ में तो सेकंड लान दिसिला। हाँ, तोला? आवन मिलथन हमर गौकरण श्याम जी से। नमस्कार, जय हिंद, जय जोहार, जय छत्तीसगढ़। जोशी लमती के शान, आन बान शान हरे हे, अउ पूरा जोशी लमती के हाई कमांड ली संभालत हे। अरे, अब अति को मत उठाओ ना, वहाँ चढ़ो मत। तो जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन, एक बार कमेंट करके बताओ। और आज यहाँ लाटमेटा में, का बोलते, छत्तीसगढ़िया ओलंपिक के जोन स्तरीय खेल चलत हे। तो जी हाँ, अभी कबड्डी के रोमांचक चलत हे अभी 18 से 40 वाले मन के। तो देखो, मजा लो। 18 से 40। साथ में। चलो, अब बैक कैमरा से दिखा। हाँ, मैं अब्बड़ जान के सुरता करत रहूँ, कैसे हम कौन भी नहीं आते कहिके। हाँ। फाइनली I जी भाई। चलो, मजा लो। ये हरे हमर गाँव के लइका मन ह, और ये मन ह का काम खेले, कबड्डी कबड्डी खेले, लेकिन हार गे। का का खेल खेले हो बताओ? खो, कबड्डी, सांखली अउ रस्सा खींच हो गया। अउ जीते हारे हो? जीते हैं। अरे बहुत बढ़िया। जीते हैं हम बनाओ। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। अभी सांखली खेले, नहीं खेले थे मन। हाँ। ये आ गए अभी लंबी कूद के मैदान में। ये वाले मैदान में हुई ना? अरे हाँ, नमस्ते, नमस्ते। हाँ, हाँ। हाँ। ये हरे हमर सर जी, चंदू शुक्ला जी, जो अंतर्राष्ट्रीय खो खो के कोच हरे। सर जी, दो शब्द। बहुत बहुत धन्यवाद भाई कोमल। आप हमर गांव में, आपके बहुत बहुत स्वागत है। आपके हम वीडियो ब्लॉग हमेशा देखत रहथन। हाँ। आप हमर क्षेत्र के बहुत मशहूर हुए कलाकार हो और खेल में भी आप रुचि रखो भाई, आप ला बहुत बहुत धन्यवाद। आपको हमर हीरा हरे सर। बहुत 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 धन्यवाद भाई, धन्यवाद कोमल। वही कहिथे ना, हाँ। हमर अंचल के हीरा। हीरा। अब हमर गांव के लइका मन हे, तैयारी हो गए, गांव के प्लेयर मन ह। अभी तुमन तो खेले। हाँ? ये हमर गांव के खिलाड़ी मतलब एकदम बेस्ट ऑफ लक है। दईहान के साथ में होने वाला है, दईहान वर्सेस गर्रा। काफी सर शर्मावा देखा। खेमराज, हाँ भैया। गरबा का अलग के? गरबा लगे है, माधापुर के। कबड्डी में है। रिहर्सल करत करत। पहिला पहिला टक्कर होथे ना, तैसे नहीं होथे। अभी घमासान कबड्डी होने वाला है हमारे गांव के। हाथ मिला। ये दे। कहाँ के मन जीता थे? गर्रापार, गर्रापार। लेकिन आई फ्लू वाला भी भाई घर बार के में अच्छी बात नहीं भाई। तहूँ तो आई फ्लू वाले हरस यार। है ना? और मोला संदेह होथे आपके टीम में प्लेयर बाहर से आए हैं, ऐसे लगत भैया। नहीं, कोई बाहर के नहीं, सब गाँव के। आधार कार्ड दिखा दूँ मैं यहाँ। चलो उठा ले। उठा, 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 उठा। अंदर। कौन गिरिस हे? हाँ? हाँ, रहा ना। तो ये शानदार कबड्डी का मैच चालू हो गए हे। गर्रापार वर्सेस दईहान और गर्रापार से निकल गए हैं नरेश कुमार जी, एकदम तेज स्फूर्ति के साथ में। अब देखते हैं क्या कर पाते हैं। और ये दनाक ला तीन झन ला निकाल दिस, 3 पॉइंट, तीन उंगली, 3 पॉइंट। ये है गर्रापार के हीरो। अब देखते हैं दईहान वाले क्या कर पाते हैं। चलो। धर रे। धर रे। धर रे। चिल्लाए के जरूरत नहीं है। मत धर रे। मत। नहीं लगे। कैसे? भैया, उनको डाल दे। आँखी आए का उनको मारी? आँखी आए। आँखी आए, आँखी आए, गर्रापार वाले के में आँखी आए। पैसा दे बका चिरे हस। ले हाथ ला मत टेकाय कर। अरे सर जी, नमस्ते सर। मारो, मार, मार, आजा। धर रे, धर। हाँ, धर बे रे। ये ले, ये ले, ये ले। ये ले, ये ले, ये ले। विवेका, कहाँ खेल के तैयारी चलत हे? चलो, बाटी भौरा, भौरा वाले मन आ जा। भौरा बाटी की तैयारी चलत हे। अभी भौरा बाटी चलने वाला है। हाल में करवा दो। ए मिथुन, हाल ला खोल दो। मिथुन। दो दो चांस मिलेगा, है ना? जितना बार बाहर जाओ, उतना बार का पॉइंट है ना, एक एक पॉइंट का। ठीक है? और लाइन से हड़बड़ी मत करना, फटाफट। नहीं मिला ना पॉइंट, बोनस पॉइंट है। ये मन कैसे टाइप के खेलत हे, बताओ तो। अभी गोठियात रहे तिल। हाँ। ऐसे तिरछा, तिरछा नहीं, ऐसे घूमे वाले। आगू भांवरा खेले ते है, ऐसे मस्त गोल घूमे ना यार। ऐसे का स्लिप मारा, स्लिप। त संगवारी हो, अब हमन आगे हन संकली के खेल में। अउ ये हरे गर्रापार वर्सेस जोशी रमती के चलत हे काते। कोन जनी कोन गांव के हरे ते लड़की मन ह, एक झन ह हमर गांव के हरे, जेमन संकली तरवे ते मन ह। बहुत मजा आथे खेल ह। देखो, ये संकली खेल हे, ये सांकर में फंसाना रहिथे खेल में। और संकली मतलब हाथ में छोड़े बिना ही विरोधी टीम में छूना है, और छुआ गे तो वो आउट। चलो, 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 चलो। गिल्ली डंडा वाले मन करा आ जाओ, गिल्ली डंडा। चलो, ये देख, गिल्ली डंडा वाले मन करा आ जाओ। किसाल वर्सेस जोशी लमती। जीतेगा अपना खिलाड़ी। ऐसे? आओ। जोशी लमती पक्का जीती? आओ। हेलो। पिट्ठुल, पिट्ठुल बर बच के दान समुद्रन होगे। कुही। खैर, बेस्ट ऑफ लक। बिल्लस, वो हाल में जाओ, बिल्लस वाले मन। बिल्लस वाले मन हॉल में जाओ, बिल्लस वाले मन हॉल में जाओ, बिल्लस वाले मन हॉल में जाओ। बिल्लस वाले कौन कौन पंचायत? पुरस्कार वितरण की ओर चलते हैं। सबसे पहले मैं सभी ग्राम पंचायत और सभी राजीव युवा मितान क्लब, दईहान, कोहीकला, फाफामार, गेंदाटोला, कोलिहा लमती, जोशी लमती, गर्रापार, केसाल, चिरचारी कला, मेटेपार, आलीवारा और ठोकसाल के समस्त राजीव युवा मितान क्लब और पंचायत। नेहा तेजेश्वरी गर्रापार, 18 वर्ष से 40 वर्ष पुरुष प्रथम।